कोनो दिक्कत नहीं है, हमका डर नहीं के। हम ऐसा डायलॉग का बहाना मार देले पानी ना अपने मेहरारू के और बेटी के टेंशन नहीं खिलेवे के। अरे दुनिया क्या करी जब दोनों जना राजी बनी जाता है। चलो ठीक बटे आवा उतर जा ठीक बा। अरे का बे आवा ना तो बताइयो सब हालचाल ठीक बना है और सब बढ़िया बना। चल पैरवा नहीं कोरी अरे बक है ना सब। चलो कितना निक लगा था, कितना सुहावना मौसम बाटे, कितना अच्छा लगा। हो जीरा माया दीदी बताव ना हो के कोई दिन से के जन कहां गइल बानी अभी तक ले आइनी ना। का जन कौन हम गलती कइले बानी जे वहां के इतना हमरा गलती के सजा देतनी बताओ। फोनो लगावतनी तब फोनो नहीं कि वहां के उठावत फिर लगा के ट्राई करतनी। हे भगवान फोन में उनकर सीच अब बतावत आखिर काहे कौना जन्म के बदला हमरा संगे चुकावत ना। जान तनी वहाँ के कि एक क्षण उनकर बिना हम ना रही ना तब हमरा के कौन कौन दिन फिर से देखो तनी फोन लगा के। घंटी तो जाता। हेलो हेलो काजी कहाँ बानी? बानी हम कहीं तू चैन से रहो ना घरे खाना खाना जो काहे जी हमरा संग काहे ऐसन करत तनी कि हम कोनो गलती कइले बइन तो बोली ना रउआ से हम कितना प्यार करी ना लेकिन रउआ हमके काहे ऐसे कर रहल बानी बताई। आज 6-7 दिन हो गई 6-7 दिन से घरे नहीं खियावत। हम अपना काम में बानी ठीक ना काम क के ले तब न खइबू। माने ठीक बाटे करी काम हम काम करे के रउआ के माना नहीं की करत लेकिन काम करे के कुछ सीमा न होला कि मेरा रू से बिना बताइले चल जाब के नहीं हो तो बताई हमार कितना जीव घबराता। ठीक बा फोन रखा। बतावा ना कुछ बताइबो ना कहीं नहीं फोन रखवा देनी है के। आखिर में हमके समझ में ना आवेला कि कौन ऐसा गलती भइल बच्चे हमके इतना बड़ सजा देवेलन। जब देखो तब वैसे हमरे से किसी आइले रहेलन। काम कहीं हमरे तन को समझ में नहीं आवत। जाने लन कि हम इनके को हाँ दीदी बोली का करत डुआ के बैठ के कुछ न दीदी। तबे ले आवाज का रोवत डुआ हे दीदी कोइले रनिया उनकर पर फोन को वहीं के स्विच ऑफ मोबाइल बतावत रहला। जब वो भी के उठाइनी ना तो कहतड़न के काम करब तबे ना खइबी कह के काट देलन फोन में हमर। हे भगवान जी सही में ना ये देवर से परेशान हो गइल हमर बनी। जीव एकदम घबराता के जाने काहे है। अरे उल्टा ना सोचल जाला 24 घंटा गइल है कमा करिया तबे ना खइबू पियबू कि कुछ ना रही त अपन यहाँ पे चल जाइम हम में ना शौक का बीमारी ना गल तोहार तो बांध के रखा अचारा में। शौक नहीं की कर दीदी वहाँ से हम बहुत प्यार करी ना ये कि चलते हमार अरे चिंता बढ़ पागल तो प्यार करेली तो के अपनी मरद लेना प्यार करेला बताओ घर में रही तो रोजी रोटी तोर चल जाई। नहीं तो बस सही कह दिन दीदी वो का कोनो अब मरद हम हजारों को टेंशन बका पारे पर तो खिसिया के ना बोली तो प्यार से बोली। हाँ ठीक बा दीदी लेकिन देखो नहीं अपना मन ने के जन का चल के हमरा से बताइबो ना कोई नहीं। ठीक बा कामे धंधा में ना गोली का जन की कर त फोन आई रहे ना कि जन की कर त फोन आइल ओई घड़ी बात कोई नहीं। ठीक बा रख आव तनी वैसा ही आ मरद की बात के ज्यादा बुरा ना मानल जाला ठीक ना। चल ठीक बाटे जाके तनी सब्जी रोटी बना दे तनी एक भाजी बना दी ठीक बाटे ना। ठीक बा दीदी भुजिया बना दे। दीदियो ठीक है कहते नहीं कि मर्द के बात को उतना टेंशन ना लेके चलल जाला जाए तो हमरे ना घर परिवार है आज ना तो कल अबे ना कर वहाँ के चलनी सब्जी रोटी बना दी। खाता ना बकरा बकरी रहा किसी मुआवे वाला धंधा लगा दे का करी। बकरिया के मार गर्दा गर्दा हो जाती है तनी ले टाग हो दिया। सिंहियों का करी अब देश भर के राख देला बड़ा सब मुआवे का धंधा ही लगौले बड़ा सही है का करी। बाबूजी आ का है जो कि अरे महिला तो कि सड़िया में फाड़ दे का ये आ का करत त बोले बरबरात रहनी है कुछ बरबरात रहे कि देश भर के मालावत हमरा ऊपर बांध देल बोलो खाली खइला पेला से थी बड़ो सुतल बड़ो हम बूढ़ बनिया तो दूसरा
देवर के उ करी मान ले कि उ भी छोट की तो खाने दाने में रहती है हम बनी तो बहरे का काम धंधा में रहतनी आ देवर जी बनी तो कमे पे तो करी के मन का भइल है साथ से गाय बादा पता बोलो कहां गइल बा कहां नहीं गइल कुछ कह के गइल बा कोई गोइला हो के घर बतौले बना वो तो परेशान है बिया के दीदी पता ना कहां गोइल बनी बताओ तो नहीं खी तो गोइल तो कम से कम तो बता नहीं देला कम हेजा जाता नहीं अब हमारा के देश भर के माला में तो बांध ना छुट्टी ठीक ना कितना पिटाइया बोली सुनिया लेकिन उनका आदत छुट्टी वाला नहीं अच्छा तो आवत और तुमका का बता देता नहीं उ न बताओ बता देता नहीं नु कुड़का के खुद रोज के बता देता चलिए बरबरा वाला कौन बा काम करी बरबरा तारी हाथा ना है मलामत हमरा ऊपर राखी के मुआवे के धंधा लगले बा लोग हां भाई मुआवे के धंधा हमरा लगवले बाड़े सब अच्छा आबो तो तोहर पांख निकाल देता नहीं अब तारा घुमला से तारा फुर्सत नहीं करता अपना मन बिगड़ा हो गया वही है जो तोरना छावर उतारा तनी अब काहे हो जाएंगे बताओ अबे के गोइल बड़न हमरा के बैठा के हां अब लेके आवत तनी तो बिना चप्पल उपल के आइल बानी अब हमर लाजियो लगता का को पहले तो हम अपन लड़किया से का जवाब देई हमार के ना चाही पकौड़ी दादा हुआ मसाई कबे से खरियानी में बैठौले बना केहू देखी तो कही कि हम मौगी का बैठल भी बिना मतलब के कब हमरा खीस बरताटे हैं एगो तो भाग पारा के बिना चप्पल उपल के कम से कम हमरा के चप्पलवा पहिन लेबे देले रहतन इतना प्यार के भूत उनका चढ़ रहल हो का करी चारों ओर तक पकौड़ी ना मिलल मैं तो दुकानिए बंद बाड़ा सब एगो काम करी हमरा के लिया के चली तो एगो तो बिना चप्पल उपल के ले गई इतना प्यारा वास्ता रहनी ना गइले ना पियले अच्छा चलो ई बेरा हो गइले अरे तो तार दामाद बाना का दिक्कत बाटे पटा ले बड़ भतार बना के तो उसको कौन टेंशन तबे में बाटे दमा है तू की का मैं पूरा ख्वाहिश करम ना अम्मा जी कोई लड़की के देखा हमारी मर्दा का चप्पलवा पहनली दौरे कुछ पहिन ना ना पहले वैसे कोनो दिक्कत नहीं के हम बताइए मैं चोकर हो तो खइले बिना चलो। हम खइले पर जी हिला चलो तो। अभी लेगो पकौड़ी ना मिलल लड़की खियाई ना तार हैं का दिक्कत बाटे चली चलो चलो। मन नहीं करे जी चले के पैदल आई पैदल जान। लेके आओ आई जान, जब सुना ना। भागे करबो तो पैसा रुपया ना ले सुना ना का वो लड़की है जानी रहू तो फिर घबराई ना बात अब आप समझी ना तो हमरा के हमारे घरे ले चली पहुंचा दी घरों तो डर बा मैं काटे काटे तो कैले बड़ा सा काटे दिहन से गर्दनिया हमार हैं मर तो जाइब हम तोरो बेइज्जत हो के गांव वाला जानी केरे चुप चुपा के तार के भागा के अपना घरे ले आइल बनी चली ये तो साथ लड़की लड़के के घरे बैठे हम अपना बाबूजी के संभाल ले तन माने चली तो संभाल दिमाग के सब ढीला हो कोनो दिक्कत नहीं के तो चली चलो हमर तो डर चलो लागत अरे है। कोनो डर नहीं के तार राकेश राजा बना ना हाँ तो समाज के संज्ञा संभाल बना ले ठीक बना, रहो चलो। हमारा के मत तू करब हम अच्छा, तो ठीक चलते है, बनी चलो। देखो जान या लभर भातार बनी गइल बनी तू बनी गइल बड़ू टेंशन नहीं के लेबे के सब कुछ तहार हमार एक के बाटे ठीक बा अब ये काम के लेके अइला के जरूरत रहे ये जो कोनो टेंशन नहीं के ना बताओनी है ना हमारे बाबूजी हाँ, अपन ढीला, मन के ढीला। राजी दाल पकाई चाहे बस भाजी उहे उतने हाल बाटे अपन टेंशन का दिक्कत चलिए हमारे जी कोनो दिक्कत परेशानी ना हो देखिए हमार घर आ गेल बाटे वीडियो कॉल में तो देखले रही ना जब रहत रही तो हां चल ये बाबूजी बाबूजी हां बच्चा आ गई नहीं कहां गोर लहा बाबूजी आता दादी से कहां गोर दादी ओरा गोर लहा नमस्ते समझे जी नमस्ते नमस्ते एक हफ्ता से ना पता ना कहाँ बकरी हमारा खैला बेगर मरा ताड़ी सा हमारा कपार पर बांध देले अम्मा जी बताई बताई कोनो बात ना भइल बता दे बाबा ही अब हम ना हम तो समझ ले अभी कोनो बात ना अब भइल वही अपना मन के भइल बड़ो तारा मन नहीं छोड़ा दे बाबूजी ससुरारी रहे हो जो काम नहीं धंधा करते बतावे के रहे चाहिए आप खेत कटवा उतरल नहीं है धान ओन तो कहीं चल जाता कुछ बताओ था ये ना गलत बात बा बता देवे के हाँ चाहिए खेत कटवा उतरल नहीं है हाँ तो कहीं फोन तो लगा के तो बता देला कि हाँ एथी करे बानी अच्छा भैया ठीक, बानी गलती हो गई ससुराल बानी। बाबूजी माफ कर दी हमरा के गलती हो गई हाँ तो जा दी माफ कर दी हाँ तो ठीक बा ना? आज के बाद बिना कहले कहीं दिखे जाए ये तरह समझ ले ठीक बा बाबूजी कहीं नहीं यही जो रहब हम दिनो रात रहब। मोर और का मोरिया गोइल धरन पिटा गोइल हां हमर काम बाबूजी और कुल काम कर देले बानी कौन है वही से हम गायब रहनी वही जो रहनी बेचे के बाकी रखे के बा नहीं खाए खातिर कुछ रखाई आराम चलिए अम्मा जी पानी पी आराम कर नीचे से बाबूजी अपन भेंट उठ करे हाँ, आराम जा, करिए। करो। चली चल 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 7 दिन से आवारा रहला कहता कि ससुरारी रहनी अब मैं कहता कि धान महक
पिटवा देहनी कसवा देहनी आ हतनी तनी चिउरो लेकर ना आइले स आवत ने कहते बुचिया ले भेंट करतनी हतनी गुड़ ना जुटल ह कि बुचिया के तनी ले चली कि मिह मोट करी। बाबूजी तू का टेंशन ले रहल ससुरारी आई घर का बाटल बा एक ही न ह का उ घर का हम दामाद लगब तो का बेटा जैसन काम ना करब जू तो उनका कुछ हाँ? लेवे के ना चाहिए तनी लेती तो हम ना खा लेती कि हमार अच्छा। समधि नाइल बड़ी मिठाई ले बड़ी चाहे एथी अच्छा ले बड़ी। बाबूजी ऐसन कोनो बात नहीं कि मिठाई किन देब हम टेंशन नहीं लेबे के ठीक कहनी है ना खेत रहनी है जू कटवनी है कुल धान वन पिटवा देनी है तो हां तो ठीक हाँ? है तो बाबूजी तू झीटा ही खिसिया तड़ो मैं कौन खिसियले के बात बा खिसिया के हक बड़वे कि मत कोई कोई आइले हाथरी चिबड़ा ना लेकर चल। अच्छा चलो बाबूजी ऐसन कोनो टेंशन नहीं के चिवड़ा तो के हम कुटवा के हम खिया देब ठीक बा ना। हां तो ठीक बा टेंशन नहीं लेबे के आगनी न हम हैं। अरे तो वो जा भैंस चला गेली सर। हाँ बाबूजी उहे ना हम कर धरे गोलनी तक सार बड़ा तो झाझा गोल बड़ा उनको टेंशन नहीं के अब वो जो बेटा बन के अब तो करे के पड़ल है बाबूजी अब टेंशन नहीं के ना बाबूजी ना टेंशन नहीं के तो वो जा भैंस लागत है तो दही मिल जाई ना बाबूजी दही खाए का बना हां तो हम जाके ससुराली से लेके चली आबा समझिन जी यही जो रही है ना एक महीना 2 महीना रही ठीक बा ना। तो बबुआ उखियो पेरात होई। अरे सब पेरा वो चलो गुरु ले ले है बबुआ सब ठीक बा गुरु ले ले है कुल दुकानिया पर बेचता है छता अरे, के चंद कोनो दिक्कत नहीं के, ठीक बा। टटका गुरु ले ले है। जा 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 तू जा देखो समझिन जी के पानी वानी पिए के का चाहिए का ना हाँ, चाहिए तो- सेवा सत्कार कइल जाला। हां तो समझिन के हम पानी पियावत है। अरे बड़ा खुश बड़ा ये बाबूजी अरे बाप रे बाप अरे बाप रे बाप पकड़ा ना जेबरी दा देखी 2 महीना 3 महीना रहन सास जी उनके पता ना चले देव कि प्यार चलता उनकरा में शादी क के लेके आइल बनी कोनो दिक्कत नहीं के पता ना चले देव कौन कंटेंस बा अपन रहन सास जी उनके जान लबर बना ले बनी त प्यार करब अपना लड़कियों लिख बेटियों को ना पता चले देव उनकरी वज बचा के रहेगे बाटे। अरे दिने में रह राती में अपन उनका बेटी संगे रह चला देखल जाए। अम्मा हमरा से कहली बतैली है ना कि आवत तनी आ का बताई बुचिया अचानक आ गई है। आ जाए दे माई आखिली त ठीक कैली है बड़ा देखे के मन करत रहे। भौजी ठीक बड़ी ना। अरे हाँ हो अरे यहाँ था में घाव का लगल आ ये रे। बचिया गरहनी पानी बरावे अब हाँ। बुझाइल ना इतना खाला में पड़ गइल पैरावे आ तड़ाक देने हाय गिर हो मैया गइल। आ हरदी हरदी भाभी ना बाबूजी धइलिया का। नहीं खन ना बाबूजी नहीं खन गइल कहाँ बन गइल बड़ा? कमाए ना। अच्छा बाहर आ आ चल जा दे आ वहाँ के बताओ वहाँ के हमरा के बतैलहु ना रनिया आ चल गई रनिया तो जाए ससुराल। तो पगली आन जगह जाके रह तोरे के ना आवे के रहल हवे। आ जाए दे माई हमहू हम कहलिए कि बड़ा चल घबरात अपन- रहनी कि कहाँ वहाँ के गई नहीं। आ जाए दे नहीं घर में ना हमर गई रही एजा रहनी चाहे ओजा रहनी का दुख। ठीक से बाड़ू ना हाँ माई हम ठीक से बानी तू आगे आओ हम ठीक से हो लगले गई चलिए जाए। ना रे रहो ना बस आइल बड़े तो रहो अभी काहे के जइबी। अरे बाप रे बाप हम तो जेवने चाहत रहनी उहे हो गई। बताओ हम तो मन टोवनी ह कि देखी का कहते लेकिन कुछ कहते कि रहो आ जाए दे माई का सोचत रे। तनी घर द्वार तार देख लेनी के जानता मुंह की हाँ बोरिए घर में कई बेटी बड़ी के- देखत नहीं खू मड़ई खपड़ा के घर बाटे। बेटी के केहू भागे से आवेला जानली बुचिया। आ चलो तोरो तो सब्जी की खेती बाड़ी बहुत भइल बा ना। हाँ रे माई ज्यादा है बचिया अपना से सूखे घर में तहारा के कहनी कि तार कबो जिंदगी में दुख तकलीफ ना होई। ना रे माई बढ़िया से रही ना कोनो दुख नहीं खे ठीक बनू। जो बैगन तो रुक जाओ। पकौड़ी उकौड़ी बना हाँ जातनी बना के लिया तनी आ केहू रही तो रही है अभी नहीं खे जाए के ठीक बनू तो के ठीक बाटे। ठीक बा। बाप रे बाप का कहाला कि हमार तो एकदम सने अब के पकौड़ी देखता खाना पानी देखता। बाप रे प्यार कैले रहनी ठीके उपाय लगाऊ न हो कि ओइजा ना उनकर प्यार पूरा हो पावल तो एजा लेके ना एजा तो एनी टाइम वो हमके आँखी से देखिए हम उनकर आँखी की देख उनकर के आँखी से देखो आ प्यार हमने के हमेशा होते रही। चल कैसे तक कहा तो कहल जाला कि आ सांप के मारो तो सांप मरियो जावा लाठी न टूटे तो वैसे ही बेटी के यहाँ पर एथुओ करो आ प्यार के प्यारो करब आराम से जब पर हम देखबो ना करी केहू न जन तनी जाई हमहू बाहर घूम फिर के तनी देख ली का बोल बा। हमार तो मने खुश हो जाता। अच्छा तो हम ना गरीब दुखिया बानी बेटी के तो सुख घर में कैले बानी न जाता तनी हमहू देख बाकी देखिए तो कहीं से कर माई ही का करेगा जतने नियाड़े वाला तो मुँह तोप के घूम लेबे चली हो कहाँ गई थी। बताव ना 1 महीना हो गईल आ 1 महीना से ना हमरा लगे अवतरण ना कुछ हमरा लगे सट तो निखन आखिर कौन हम गलती कइले बानी। अब माई बात सुनी त का कोई हमरा तो ई नहीं खे बुझात।
अब बहरही से खानो खा के आवता न देखो नहीं धनिया में कितना का पड़ गई बा घास। अब बहरही से खाना उना खा के आवता न हमारा तो बड़ा टेंशन भई रहता। आखिर हम कौन गलती कइले बानी हमरा बुझाते नहीं कि कुछ कोनो हम गलतियों तो ना करी ना कुछ बात कहलन तो हम उनकर बात तुरंते मानी न खा तड़न न पिय तड़न घर जब देखो तब से 11 बजे रात के काली अइलन तब चल गइलन घर में कहतरन कि खइले होटल से खा के आइल बनी। ए जी ओनिया कहाँ जातनी जी हिनी आई ना आखिर एगो बात बताई हमरा से कोनो जातनी गलती- सूते जातनी मड़ैया में जब देखो तब सूते जातानी होटल से खा के आइल बनी। आखिर हमरा के कोइले का बनी जी जे हमरा के इतना तो हम तोहरा के का कइले बानी अरे कुल तो बोल ही बानी धनिया गोभी बैगन टमाटर खा न घर में चुपचाप बैठ के धनिया गोभी टमाटर से पेट हमारा ना भरी ठीक बनू इतना भारी जब हम हम कौन गलती कइले दूर बानी दूर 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 काहे हमसे दूर रहतानी इतना अरे बाहर तनी काम बिजनेस में फंस जाला आदमी तो कौन ऐसन बिजनेस बाजी देखो तनी कि कितना स्टार जानी हो गेलन जब तब वो अपना मेहरारू के कोबो ना केहू छोड़ेला हमेशा अपना मेहरारू के लगे रहेला रहुआ कौन बिजनेस करतानी ई बताई को दिन से सूत दो बैठत नहीं हम अकेले कैसे कैसे सूता तनी डर लगता अपने घर में। देखो हमर तनी तबीयत डाउन चलता हमार ठीक ना डॉक्टर साहब बोलले बा ना कि तनी दूरे दूरे रहेगा बा मेहरारू से तो अभी डाउन चलता मेहरारू से दूर आखिर का भइल बा जी रहुआ के कौन बीमारी रहुआ के दैले अब बाटे बीमारी के बारे में हम नहीं जाना तब डॉक्टर ने कुल जानिए सा हम ब्रिजेश डॉक्टर थोड़ी हैं कि हम बता दे ए जी आखिर हमसे कोनो गलती भइल हो कि ना तो ना बताई तो ना गलती काहे हम हमरा जाओ संग वहां ही ऐसे लगता करतानी? हमरा के तो सूते जाए तो ठीक ना आखिर काहे ऐसे हमरा संग कर रहल बानी जी हम ही कुल नहीं जा हमरो के पसंद नहीं कि दुकान ना ओई घड़ी बोल देनी कि नहीं कि पैसा कैसे बात करत हो हमके वहां ही लगा हमके सूते जाए तो बतावा ना का बात बा जरूर दाल में कोनो काला बाटे इनकरा पीछे लागे दो कौन डॉक्टर से इलाज कइले ले बाड़ा ना का भइल रहल उतना दिन से कुछ ना भइल रहल आज तो उन डॉक्टर से इलाज करेलन आज तो हम पता कइए के मानब जाता नहीं अब छोड़ धनिया मनी बताओ हम पागल लागतनी कि जे हमरा के सुता के अपने मेहरारू लगे गइल बानी हैं माने हम जनमावल नहीं की चाहतनी कब से हम इंतजार करतनी कोनो बात नहीं कि हम तो अकेले सुतते बानी लेकिन हो तो भोरा ही ना जैसे चल गई तो कहीं की का कहत रहे हम बहुत हई का कि हम अकेले जे सुता रही जान का हाल बा उठ के बैठा वो कहाँ बिया ओकरे लग से तो हम आवते बनी उनका वो मड़ैया में भी है माने कि तब से हम जा अकेले इंतजार करतनी वही समझ में ना आवेला अरे प्यार ही न करे खातिर नहीं हो कि हमार प्यार छछनात हो यहाँ प्यार कइला बिना टेंशन नहीं के ना हम तो कहीं के जाके कोई लगे सुत गनी ना ना हम बहाना तो हो तो भोरा ही गाड़ी धरे वाला रहनी एक महीना से बहाना नहीं की मरले डॉक्टर आमा बीमारी का कमी बतौले बानी ठीक बा ना भगवान लगन मत करना जी आपके दुश्मन के भी बीमारी होके अब नाटक आपके कइले में का दिक्कत आपके बाटे दुश्मन के होके आपके काय खाती होके अच्छा ऐसा करो बात नहीं है तब होई ना हां चली सुतल जा सुत गेल बे ना अरे मड़ैया में भी अपन ओनी से चोर गेल तब जान अब मान ला कि अब आ गइल बानी तो चली सुतल कुछ जा होखे चली सुतल जा सुतल जी एके भी तनी चुमा मान ले लेती तो मान लगे ठीक न रही हैं देख ली तो फिर दिक्कत हो जाए अरे का केहू देखी कोनो दिक्कत नहीं के हमका डर नहीं के हम ऐसा डायलॉग का बहाना मार देले पानी ना अपने मेहरारू के और बेटी के टेंशन नहीं खिलेवे के अरे दुनिया का करी जब दोनों जना राजी बनी तो हैं चलो ठीक बटे हट आवा उतर जा ठीक बा अरे का बे आवा ना तो बताइयो सब हालचाल ठीक बना हैं और सब बढ़िया बना चल पैरवा नहीं कोरी ओरे बक हैं ना सब चलो कितना निक लगा था कितना सुहावना मौसम बाटे कितना अच्छा लगा रे माया रे मरद अया नती का करत रह तोर लसन में तो चल तो तेहू चल माई तेहू चल तो चल रे माई चल तोरा के तो माई कहे में हमर शर्म लागे दे रे चलो चल तोरा के तो हम माई कहे में शर्म लागे दे रे चुल भर पानी में डूब के मर जाए दीदी जी बाबूजी कहो यही से हां हम भाई ले कितना हुला करत हवे हे दीदी जी ये मेरे माई दा के सुतरनी आ ये अन्ना जी ये कुल काम करना नती गंगा यही से हमरा चुरा के हमरे में कौन कमी है मतलब हमसे बतिया सुतल ना रही गलत काम तो ना करनी है जा माने अरे माई तो हमार बेटा ई बेटा अलग बड़न कैसे थी बेटा कह दे तू चुप रह बेटा कह मत गो बेटा के लेके सुतल जा लाज नहीं लागत ये कुल करे खातिर नहीं लिया अभी ना अभी जिंदगी एकदम जिंदगी में आग लगा दे रहती रे अरे माई
तोरे जब ये करे के रहा है तो का हमार बियाह कर लेली का क्या बनाई कर कम से कम तोरा के तो ओहे के तो मोर के नाम पर कलंक मार कलंक मैंने समझ में ना आइला हम कहीं के घर से दूर दूर काहे भागल रहता ये बता कहा जा रे कि रोग धइले बा अब बता कौन रोग तो के धइले बा बता हम जे हमरे फिर काहे ना होत ए करे चलते ना रोगवा दिल के बीमारी भइल बाटे प्रेम के रोग भइल। अरे छोड़ दे रे हम बेहाया हो गइल बना उठ के तो ना मार के बच्चा अपन आदत ना छोड़ कमी का हो रे हमरा में जाए तो हट जा बताइए हम कौन रही हमरे चोरी नहीं करना वो दीदी ना मेरे चोरी के जल्दी सुता तेरा तोरे के राइट बनू लेके तो तेरा हम जाते नहीं चले बताओ हमरे खुदा चल जाता लगा दे लगा जेबी आई छोड़ के चल गेल हमरा के चल जाए जुकिया केने गइल हम दीदी संग छोड़े वाला नहीं कि हम संग ही रह बताइए कम से कम वो तो नतिया ना लायक रहा है अगर बुढ़िया के लाज ना लगल कर खून न रहनिया दीदी एकर बेटी अरे रहनिया जब हमरा एक गल तो महतारी करत थी तो के घर दुआरे बोलाई रे तनको लाज शरम नहीं कि एकदम लगा कि पी गइल बिया बतावा होता था हम तो कहीं कि बतावा कम से कम हमरा ससुरा संगे होकर ऐसन रहत ना संबंध तो चल बन जाए काहे कि सासु हमर भगवान जी पर गइली मिला देले रहती छोड़ी धरा देले ना रहती बोलब तो तार मर तो कहीं कि नहीं हम भौजी बिछा में बोलती अब का कहीं उनके हां दीदी रहुआ लाज के इतना समझा मार मार के घर से बाहर कर देसन मरद का नहीं के जरूरी रे घर में हां दीदी रहुआ आज कहबे नु कर आवाज ना लुगा लुटब तो कहिया लुटब ओइसन हम मर देबे हे भगवान हमर एकदम करम जर गेलो नतिया के चलते